एक ला लगना चाहिए कि ये किसी से बात करे जावत हे। और जैसे कि ते अकेला हस, है ना, मैं एक चीज़ सोच रहे हूँ, जैसे ते अकेला हस और सामने में चार लड़का खड़े हैं, ठीक है, तो ओमन लगना चाहिए ते जानबूझ के ना ऐसे फोन निकाल और कान में लगा और बात कर जा कि ये गली में हूँ मैं, हाँ, यहाँ रास्ता से जाता हूँ, इतना लोग खड़े हैं साइड में, ऐसे वो जानबूझ के सुनाना अगला मन ला, ताकि ओला ये लगे कि फोन में लड़की बात करे जात हे करके। एकर से का है ना, ओमन डर जाही, कुछ कर नहीं सके। और चुपचाप जाबे ना, तो मतलब पता रही ना कि ये तो कुछ नहीं करत करके, तो वो मन का करी, कुछ भी कर सकते हैं अभी के डेट में। तो कान में से मोबाइल लगाना और भले की बात मत करत रहा काकरो से, लेकिन ना ऐसे ही बड़बड़ावत जात रहे कर।